और बिल्कुल आपके बीच में कॉमेडी कलाकार अंकितपुरी गोस्वामी, विष्णुदास वैष्णव, दोनों को जोरदार तालियों से आशीर्वाद। और मैं चाहूंगा एक बार मेरे साथ में मीठी मीठी ताली के साथ में बापजी की महिमा गाते हुए। भोला शिव आच्छा बिराजा। और एक लाइन मैं बोलूंगा, दूसरी लाइन आपको बोलनी है। एक लाइन मैं बोलूंगा, दूसरी लाइन आप भक्तों ने बोलनी है। भोला शिव आच्छा बिराजा उंडिया माय। माता बहना विचार करे, अठे गाऊं कांई फायदो नी, क्योंकि कठे ब्याह मांडा में गावां तो वठे पतासा ही देवे, अठे कांई मिलवा वाळो नी, अठे भगवान को आशीर्वाद मिल जाए तो खूब है। आ देखा कुण कुण गा सके, भगवान किने मुंडो दीदो है। मैं बोलूं जा लाइन आपने भी बोलनी है। भोला शिव आच्छा बिराजा उंडिया माय। पाछे बैठा जद यूं हमजे के म्हां खुद ही चार भुजा हां। पर यो जवानी को जोश तो एक दिन निकल जाए। हैं? कवे कि जोबन धन पावणा दिन चारां, जारो गरब करे सो। हाँ, बुढ़ापो आवे नी, या मती उल्टी चाल्या करे। बतायो है कि जाती राड़ ने घर में घाली, जाती राड़ ने घर में घाली, वे लकण कई काम का। अरे भलो बुरो ना होच सके तो रावण के 10 मस्तक कई काम का। हैं, भगवान आपणे तो सुंदर शरीर दियो और मुख सूं भगवान की वाणी भी बोल सका। राम के नाम को पत्थर समुंदर में पाणी में तिर जावे तो आप एक समझदार मनख हां। 20 रुपया किलो वाला गहूं को आटो खावां, आजकल तो महंगो वे गयो, 22-23। हाँ, ओहो, महंगो घणो। ने घटता में कई घट गयो तो च्यवनप्राश भी खा लेवां पतंजलि को। है। भोला शिव आच्छा बिराजा। धके जतरे धकाओ। यो मनख जमारो भगवान दे दियो है, जो जो ने पार तो, क्योंकि जवानी में भगवान को नाम याद नी आवे, बुढ़ापा में मुंडा मूं दांत पड़ जावे, मुंडो चिड़िया रा माडा हिरको वे जावे, जणी समय भगवान बुढ़ापो घणो खोटो। अगर जवानी में भगवान का नाम लेवो तो बुढ़ापो होरो निकल्या करे। वो बतायो कि भरी जवानी बीत गई, राम नाम ना ले, आया बुढ़ापा रुक गया तो माथो पकड़ने। और आजकल का अणी समय में राम नाम नी लेवे, भगवान को नाम नी लेवे, सब बड़ो दुश्मन है मोबाइल। सही बात है, क्योंकि कठे सत्संग में बैठे तो हाथ में मोबाइल, कठे खेत की पाळी जावे तो कानड़ा के मोबाइल, रोड पे मोटरसाइकिल पे अबको वेवे तो भी कानड़ा के मोबाइल, और विशेष बात राते हूतो हो तो होड़ में अबको वेवे तो भी। हाँ। भोला शिव आच्छा बिराजा उंडिया माय। अबे तो बोलो। हाँ, क्या बात है, यूं ही बोलता रहिजो। ए थारो उंडिया में बण्यो रे सुंदर धाम, महिमा सुणावां आपरी। ए शिव जी राखो नी छतर वाली छाया जी, भोला राखो नी छतर वाली छाया जी, भोलानाथ ने मनावण आया। हेलो, और इस भजन पर हमारे हंसमुख स्वभाव के धनी सुरेश सिंह जी, क्या बात है। एक बार देखो, भोले बाबा के भक्त हैं और लहर सिंह जी के सुपुत्र हैं, जो देने की भावना रखते हैं और भोलेनाथ का आशीर्वाद में। 1, 2, 3, 4।